तो कहले रहला ना घुमाइला। गंभीर बाबा के सैया दर्शन न करैला। मनवा के लाला सब पुराई बदरसन कराई बहेजन। गंभीर बाबा के मेलावा घुमाई बजन। किया सो बाबा के दर्शन कराई बजन। आवे खातिर टिकट बुकिंग नु हो कर वहिले बानी। कपड़ा लता सभे धनी नु हो सरी यहिले बानी। राउर हर साल के बहाना बा सुन जात टोला मुहाला बा। जोड़े खड़ा उतर हई हो गोदी में बलका मगी हो ये जन। गंभीर बाबा के मेलावा घुमाई बजन। किया सो बाबा के दर्शन कराई बजन। गंभीर बाबा के महिमानु हो जानतानी। उनके कृपा से धनी नु हो नौकरी पहिले बनी। खुशबानी कितना कहीं हो बाटे कुछ के ना कमी हो। दीपक राधा संगे जाई बाबा के बनाई बहेजन। गंभीर बाबा के मेलावा घुमाई बजन। किया सो बाबा के दर्शन कराई बजन। गोविंदा रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रम।